ॐ शतायुधाय शतवीर्याय शतोदजेऽभिमातुषाहे शतं यो नः शरदो अजेतानिन्द्रो ने शतदुरितानि विश्वा ते चत्वारः पतयो देवयाना अन्तराद्या वा पृथिवी विजन्ते तेषाञ्जो अज्जानिमजेति मावहात् तस्मै नो देवा परिदत्तेह सर्वे ग्रीष्मो हेमन्तपतनो वसन्तः शरद्वर्षा सुवितन्नो अस्तु तेषां ऋतूनागं शतशारदानान्निवातयेषा मभये स्यामा दुवत्सराय परिवत्सराय संवत्सराय कुरुता बृहन्नमः तेषां वयगुंसमदो यज्ञजानां जोगजेताहतयस्यामा भद्रान्न श्रेयस्तमनेष्टदेवा त्वयावसेन सपदि महित्वा स नोमजो भूप्यतो आविशस्पदन्तो कायतनुवे स्यो नः। ॐ